विश्ववन्द्यं विष्णुशम्भो प्रियं सुतं क्षिप्रप्रसादयन्तं शास्तारं प्रणमाम्यहं ईश्वरयप्पा वर्तमाताङ्गगमनं कारुण्यामृतपूरितं सर्वविघ्नहरं देवं शास्तारं प्रणमाम्यहं ईश्वरयप्पा अस्मत्कुलेश्वरं देवं अस्मशत्रुविनाशनम् अस्मदिष्टप्रदातारं शास्तारं प्रणमाम्यहं ईश्वरयप्पा पाण्डेशवंशतिलकं केरली केलिविग्रहम् आर्तदानवरं देवं शास्तारं प्रणमाम्यहं पश्चादमेदस्य नित्यं सूत्रं पठेनः तस्य प्रसन्नो भगवान् शास्तावती मानसे यस्य धन्वन्तरी माता पिता रुद्रोऽभिषक्तनमः तं शास्तारं महावन्दे महावैद्यं दयानिधम् अर्णोदयशङ्कासं नीलकुण्डलधारं नीलाम्बरधरं देवं वन्देऽहं ब्रह्मनन्दनं चापमानं वामहस्य रूपभेदक्षिणे तुलसत्कुण्डलधरं वन्देऽहं विष्णुनन्दनं व्याघ्रारूढं रक्तनेत्रं स्वर्णमाला विभूषणं वीरभट्टधरं घोरं वन्देऽहं शम्भुनन्दनं किङ्किण्यरूपेशं पूर्णचन्द्रनिभावनं किरातरूपशास्तारं वन्देऽहं पाण्डिनन्दनं भूतवेतालसंसेवं काञ्चनाद्रिवासितं मणिकण्ठामिति ख्यातं वन्देऽहं शक्तिनन्दनं ॐ श्री भूतनाथ सदानन्द सर्वभूतदयापर रक्ष रक्ष महाभागो शास्त्रे तुभ्यं नमो नमः ओम श्री भूतनाथ सदानंद सर्वभूतदयापर रक्ष रक्ष महाभागो शास्त्रे तुभ्यं नमो नमः ओम श्री भूतनाथ सदानंद सर्वभूतदयापर रक्ष रक्ष महाभागो शास्त्रे तुभ्यं नमो नमः शबरी पर्वते पूज्यं शान्तमान संसितं भक्तभावहन्तारं अय्यप्पं प्रणमाम्यहं स्वामिये शरणयप्पा स्वामिये स्वामिये